ससुराल के फेरा में डाल के चल देलू मायका के फेरा लगावे। अरे बहुत ससुराल के फुलवारी नियर सींचेली कि फूल तो फूल कांटा भी खिल जाला, बाकी तू ऐसा सी चलू कि हमरा आंगन के तुलसी के पत्ता पत्ता झुलस गई। गंगा, गंगा, ए गंगा, अरे अपन मन के छोटा मत करा गंगा। छोटकी दुल्हन तो अभी बच्ची बाड़ी, ना समझी में कुछ बुला गई हुई। अब का बोले के बाकी रहल और का सुनेंगे, सब कुछ सुन लेने। हे भगवान, जिंदगी में बहुत कुछ सुने के और सहे के पड़ेला। दुल्हन के बोली के कभी बुरा ना माने के। ये बोली ना गोली रहल जी। भगवान पाछन जरूर बनावलन, पर ये परिवार में इतना प्यार दुलार मिलल कि बांझन होवे के बाद कबो मन में ना आइल। पर आज दुल्हन बांझन बोल के बांझन होवे के एहसास करा देली। आज बुझाइला कि हम बांझन है, बांझन। ना ना गंगा, अरे तू बांझी ना हो ना। जे रागिनी के बेटी या सूरज के बेटा जैसे पलले होखे ओकरा केहू बांझी ना कह सकेला। गंगा, तू छोटकी दुल्हन के बात के बुरा मत माना, भुला जा दुल्हन के बात के। ये बात करे जा में गड़ गई बा, ये तो मोहल्ले पर निकली। ये बात हम ना बचा सकब जी, ना बचा सकब। जे नदी नाला के गंदा से गंदा जल पचा के गंगा जल बना देला वह गंगा कहाला। अरे तू तो गंगा हाउ, आज तक अपन प्यार के डोर से घर के बांध के रख लू, आगे भी रखी है। जेकर मन टूक टूक होके छितरा गइल होके वो दूसरा के कैसे बांध के राखी। बड़ा दुख देलू ये दुल्हन, बड़ा दुख देलू। बाकी तू खुश रह। ई भइल गंगा जैसन बोली बानी, जे दानी पापी पुजारी सबके गंगा जल से पवित्र कर देला। गंगा, तू अपन आँख के लोर पोंछ ला। आँख के लोर तब पोछा जाई जी, पर करेजा के लोर के पोछी। सब पोछा जाई रे, सब पोछा जाई। देखा काले दुल्हन मायके जाइए, उनकर बाबूजी के संवाद आयल रहे कि दुल्हन के पहला लड़का उनकर मायके में होके के चाहिए, और जब दुल्हन के लड़का बच्चा हो जाए ना तो दुल्हन भी ठीक हो जाइए और तुम्हारी आंख के आंसू भी पोछा जाए, आंख के आंसू भी पोछा जाए। देखा ढेर वाला से मात पिराए लगी, बुखारो हो जाए। तू अपन का हाल बना ले बाड़ू हैं? देखा कितना बुखार आ गई बा हैं? मत रुआ गंगा। दुल्हन चल देलू बहू। ये घर में रखे से पहले अपन बैग उठा ले लू। ससुराल के फेरा में डाल के चल देलू मायका के फेरा लगावे। अरे बहुत ससुराल के फुलवारी नियर सींचेली कि फूल तो फूल कांटा भी खिल जाला, बाकी तू ऐसा सी चलू कि हमरा आंगन के तुलसी के पत्ता पत्ता झुलस गई, पत्ता पत्ता झुलस गई। ना बाबूजी, चादरा पर टोका टाकी ना करे के। भगवान चाहिए तो दुल्हन के सब शुभ शुभ होई। अरे का शुभ होई का अशुभ हो, ई घर के सब नौटंकी देखत देखत हमार कान पक गइल बा। बांझिन के छाया बोल के ई हमरा हंसत खेलत घर के गरहन लगा दिली, गरहन। ना बाबूजी, हम बांझिन के छाया समेट ले, सब जहर पी जाए, पर आप शांत रही।
सब ठीक हो जाई। आप चिंता जन करी, जाए दई। अरे का जाय दी हो, आज ही घर में जवन भइल काल गांव के लोग जब ही जान जाई तो जाना तारू का हुई। आज जब हम ही गांव में चले नी तो सारा गांव के माथा हमरा सामने झुकल रहेला। बाकी काल काल हमारा ही गांव के सामने माथा झुका के निकले के पड़ी। ना बाबूजी, माथा झुका के निकले के पड़ी। ना बाबूजी, राउर माथा कबो न झुकी, पगड़ी हमेशा ऊंच रही, रंग बिरंगा ये कमल वाला तालाब हमेशा हंसत रही। एगो मछली सारा तालाब के गंदा कर देली, आ एगो मंथरा पूरा अयोध्या के तहस नहस कर देली। ना बाबूजी, जौन अयोध्या में रउआ जैसन दशरथ होके वो कबो तो हंसना हंसना हुई। सुन ले लो बहू, अब वो समय बा, फिर सोची हा। पतोह के घर ससुराल होला, मायका ना। जाए के बात जा, लेकिन ई घर के मान मर्यादा के भी जरूर ख्याल रखिए, जरूर ख्याल रखिए। गरम बा लोहा। हाँ सरकार। इहे हमला करे के समय बा। जी सरकार। ओ दिन के बदला ले लेवे के बा। जी सरकार। मत चुको चलिए। जबरा। चल खरोचन, आज हुई अयोध्या दहन। रुका रुका रुका। ए रुका। प्रणाम दीदी। प्रणाम। ना पहचानी? हमरे के ना वो दिन राखी बनले रहनी। हम आपके भाई। हाँ हाँ, याद आइल। कैसन बाड़ो भैया? सब बहना के आशीर्वाद बा। एगो बात सुननी, कुछ कहे के बा। कहा का बात बा? बात ई बा दीदी के घर के बांझन से अपन कोख बचा के रखे के चाहिए, ना ता कवनो सगुन हो सकेला। बहन मानेली, यही से मन ना मानल ता ई बात बोल देने। सुन ले लो दीदी, सुन ले लो, अब तमरे बात पे विश्वास भइल। अरे तू तो कुछ ना समझे लो। हाँ हाँ, ठीक ही बात बा। अच्छा चलो तानी। अच्छा बहना। ई बैल शेर पे सवा शेर। हाँ सरकार। लगा देनी लुत्ती, ले लेनी बदला। हाँ। अब देखा इनकर अयोध्या लंका बनकर कैसे दूर दूर जरी। हाँ सरकार। Click on the bell icon to get regular updates from Venus.